जुड़ा, कमेंट करा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, लाइव में जुड़ा अउ कमेंट करा। कहाँ ले कहाँ पा गे वीडियो ला मत बना के देता। सब आगे ही टोट। चल देथे हो, हाँ, कोई या सब्सक्राइबर बढ़िस तहाँ ले। वायरल होथे तो। चल देथे। जल्दी जल्दी आवा भाई, लाइव में जुड़ा अउ कमेंट करा। कमेंट करा जी। सलेश्वर। हेलो सलेश्वर भाई, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइक कर जी, भाई। हेलो जी, हेलो हेलो। लाइव ला लाइक कर लिहा। कैसी कैसी? हमन बढ़िया हन जी। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए? कर दी। कर दी। तो कहाँ का? हमर में तो लाइव वीडियो लाइक नहीं दिखत हे, लेकिन हाँ, का का सब्जी खाए हा? का सब्जी खाए हा, का का सब्जी नहीं खाए हा? मैं दो झन कहत रहे हूँ। का सब्जी खाए जी? लाइव ला लाइक कर ले अउ चैनल ला सब्सक्राइब भी कर ले। दीपक वर्मा, और बताओ। अही हा कहे रहिसे। भाभी का बोली रहिसे? अभी पूछत रहिते ना। हेलो दीपक भाई, स्वागत है लाइव में। लाइक करो भाई, लाइक करो दीपक भाई और सलेश्वर भैया, दोनों झन करा दो लाइक हो जाही। जय श्री राम, जय श्री राम। रिच। लाइव ला लाइक करा भाई, अउ चैनल ला सब्सक्राइब कर ले। शैलेश भैया, का नाम हो? शैलेश्वर। हाँ, वही तो। लाइक नहीं करत हे दीपक भैया, लाइक करो भाई। काबर करबो? तोर मन त भाई जबरदस्ती तो नहीं करवा सकन ऐसे। हमन तो खुद तुहर मोबाइल में जाके लाइव ला लाइक नहीं कर सकन। लाइक तुम्हारी इच्छा। हमार कहे के काम, तुम्हार लाइक करना तुम्हार काम नहीं हो। का सब्जी खाए हस दीपक भाई? मोला चिकचिक आत हे भाई, कहीं पर। लाइक कर दी, हाँ, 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 लाइव ला लाइक कर दिए हो, धन्यवाद। आलू बरी। आलू बरी, का बरी खाए हस? लाइक तो कर दे दीपक भैया, काबर अतना दुश्मनी करत हस लाइक करे मा? पैसा तो नहीं लगा तोला, देखत हस त। लाइक करो भाई, लाइक करथा त हमन ला अच्छा लगथे, लाइक का बढ़ाथे करके। अतना मेहनत करत हन त समझे करा मजबूरी ला। आप क्या खाई हो? आलू बड़ी, ए, आलू बड़ी कहता जी। कटहल सब्जी। कटहल सब्जी। भागचंद। कहाँ भागो तोर भांचा, कहाँ हे का? जी, हेलो जी, हेलो, हेलो। ये भांचा जाना थे, कहाँ जाए हो? हेलो अजय, स्वागत है लाइव मा। तोर भांचा कहाँ हे? गाँव में हे। गाँव में हे, गाँव में हे। ऋषि ला पूछत हाँ, हाँ, जानते रहे तो। गाँव में हे। कोई कमेंट कर रही इसका? बिलासपुर। नहीं, वीडियो डाले हैं दोनों कोई के। तो पूछे तो नहीं है कोई। नहीं, मैं भांचा करके डाले हैं। हाँ। सरकारी बरी, अच्छा, सरकारी बरी खाए हस, हम कहत रहेन गुजुम बरी खाए हस, कहत रहे हम यार। हाय, हेलो, हेलो, यादव भाई, हेलो। देख, भागचंद, हेलो, हेलो। मोहब्बत बरी। मोहब्बत बरी हो। ओ, तो भाजी ला सुने रहे ना, बरी भी सुन लेन। अउ बता, देखबे दादा, उड़ाबे झन। देख तो, देख तो, 10 झन जुड़े हो, लाइक नहीं करे हव। कहाँ से हो? छत्तीसगढ़ से हन जी, छत्तीसगढ़ से हमन। अब बताओ, आप मन कहाँ कहाँ से हो? सब कोई लाइव ला लाइक कर ले हा, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर ली हा। महेश ही, हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव मा। हेलो महेश, लाइव ला लाइक कर ली हा। सुन ले, का चीज ला सुनिन भाई, बतावा। ओके, आप मन कहाँ कहाँ से हा जी, कमेंट करके बतावा। महेश डाले है क्या? पता नहीं, बिलासपुर के हरच। हव जी, हम बिलासपुर से, बिलासपुर मा के हन हव। हेलो राम भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? जय जोहार। अउ नमस्कार दीदी मन का, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता राम भैया, स्वागत है। हमन मोहब्बतपुर से। अच्छा जी, तुमन ओ गांव से हा। श्रेया रजक, हेलो श्रेया, स्वागत है लाइव मा। और बता, सब बढ़िया बढ़िया? बिलास से। और श्रेया, खाना पीना हो गए? कौन गांव के हरस? गांव के नाम ला हमन बाद में बताबो भाई, अजय भाई। अब है ना, सिर्फ हमन बिलासपुर बस ला बतात हन, गांव के नाम ला ना ब्लॉग वीडियो में बताबो। हाँ दीदी, सब का हो गए? मजा मा हे दीदी। और खाना पीना हो गया राम भाई? राकेश कुमार सुमन, हेलो राकेश सुमन, स्वागत है लाइव मा। सुंदर आंखों वाली भाभी, बतावा जी, अउ सब बढ़िया बढ़िया? सब कोई लाइव ला लाइक कर ले हा। मुकुंदरपुर हरे, अच्छा, कति बार है जी ये गाँव, ये हर? मोबाइल ला कम देख, खाना जल्दी खा। श्रेया, का सब्जी खाए श्रेया? रजक। हौ। फ्री। कुछ ना। कतेक गर्मी हे वो तुंहर? 55 डिग्री, 55 डिग्री। आज? हाँ, नहीं, 29 तारीख से। आज कहाँ से बदली कर दे? आज नहीं है, 29 तारीख से, कल से ना, 15 तारीख तक या 13 तारीख तक बोले हे वह। बेल्हा हरे कि मस्तूरी ब्लॉक हरे? ना तो बेल्हा हरे, ना तो मस्तूरी हरे। आलू। दोनों में से कोई भी नो है। ए श्रेया मन खाली आलू छोलेच खाथे का? हमेशा आलू छोलेच भेजथे हमला कमेंट में। अउ कटोरी धर के आल पड़ही का? मैं आव का श्रेया, कटोरी लेके? अउ लाइक नहीं करे हे श्रेया, है ना? भूपेंद्र भैया, क्या कर रहे हो रेखा? ये कामा कमेंट कर? इंस्टा मा। राधे राधे सिस्टर। हाँ, हाँ, ठीक है, आत हूँ। अउ राकेश भैया, बढ़िया बढ़िया कमेंट करना। ये राम रानी कोन हे, देख तो, हेलो, स्वागत है लाइव मा। आमा चटनी दाल, अच्छा, मस्त खाए ह जी, आमा चटनी अउ दाल। कभू सोच तो खाते। डारे उका भुंजी मन, हमन नहीं बनाए हन जी आमा के चटनी। कहाँ से हस जी चाची? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से। जय जोहार शीतल मई। ए दीदी, तोला जय जोहार कहत हो राम भैया। जय जोहार, नमस्कार भैया, राम भैया, बहुत दिन बाद स्वागत हे तोला, बहुत दिन बाद देखे हन। हेलो योग्या बहन, स्वागत है लाइव मा। ही दीदी, हेलो बहन, हेलो। Hello, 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 hello. तोर बहनी ला कुट्टत ले मारही, कुट्टत ले मारही, हम नहीं जानन भाई, सोच समझ के बोलिहा। मड़वा में फिर मार खा। आओ। कोन गांव हरे, कोन रानी राम भाई, कोन गांव हरे, ओला ना हमन ब्लॉग वीडियो में बताबो। हमन एमा सिर्फ बिलासपुर भर ला बताथन जी, हमन ना एमा नहीं बतान। अजय साहू, कैसे हो जी? हमन बढ़िया हन अजय भाई, अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया। सब कोई लाइव ला लाइक करा भाई, लाइव ला लाइक कोनो नहीं करे हवा, सिर्फ दो झन बस करे हवा, इतना झन जुड़े हवा। कोटा तखतपुर बेल्हा या मस्तूरी हरे, चार में से हरे। लोरमी हरे, लोरमी क्षेत्र। हाँ, नहीं खा, शांत बैठ। मोबाइल में घुस जा। चला, एती आ। भौजी, तुम्हार कोठार का हरे? हाव, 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 हमर कोठार के हरे। कैसे आज जी बिलासपुर रथो तो? हमन बिलासपुर में रहिथन भाई, लेकिन हमर गांव हे ना जो तेन हरे वहाँ। ते वीडियो देखे तेन हो। अरे दीपांशु, चला खाबे। आकाश जी, हाय, हेलो जी, हेलो, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया, बढ़िया? सब कोई लाइव ला लाइक कर लेवा भाई, और जो नया हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। काबर डिलीट करत हस राम भैया का? ओके, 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 ओके। हाय, हाय, हेलो, हेलो जी, हेलो। समझो तो दीदी, हाँ भाई, दे आ गया थी, परेशान करत है, आज सोवत नहीं है भाई। आलू सब्जी खवा। मम्मी, हमर बंदूक खराब हो गई। हाँ। आज बहन के शादी में कहाँ गे हस दीदी? मैं हाँ सीतम दीदी के रूम में बैठे हन बहन हमन अभी। मैं बंदूक खराब हो गई। मम्मी, मैं बंदूक खराब। हाय, हाय जी, हेलो, हेलो। आकाश जी, हेलो। मुंगेली जिला में आथे लोरमी बिलासपुर। हाव, हाव। मम्मी, मैं बंदूक खराब हो गई। जैसे टोरबे तहाँ नहीं होवे खराब, ए दिया ले। अरे। तहाँ ऐसे के करबे, ओकर बाद ऐसे के मारबे। चल जाए, घुस जेती पढ़े दे। कचर रानी तो कचर कचर करत रहिथा साहब। सूजी देहे ला परही का? हाव, प्रियांशु ला सूजी च देहे ला परही। भेज भाभी ला। मत भेज कहत हे भैया, मत भेज कहत हे। खाना हो गए दीदी? हाँ योग्या बहन, हमर खाना हो गए। अउ बता, तोर खाना पीना हो गिस? का सब्जी खाए हस? अलग हो गए हे। हाँ भाई, पहले बिलासपुर जिला, अजय भाई, पहले बिलासपुर और मुंगेली पूरा एक के बिलासपुर जिला में आत रहिसे, लेकिन अब अलग हो गए हे भाई, मुंगेली जिला हो गए। ये उठाबो का दीदी, या मन ला? हाँ। हाँ, हो गए दीदी मोरो। का सब्जी खाए से हो गया बहन? मैं यहाँ चुपचाप रह। ते का सब्जी खाए दीदी? मैं कटहल सब्जी खाए हूँ बहन। लाइव ला लाइक कर लेवा भाई सब कोई, और जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। टिकरी गाँव मोर मामा गाँव हे जी। कति बार हे राम रानी, ये गाँव कति बार हे? टमाटर दाल दीदी। बढ़िया है, बढ़िया है। ए मौसम में कितना ठंडा। बिलासपुर, अच्छा जी, बिलासपुरे में है। मोला नहीं है पता, लेकिन कोयलारी के हरच। नो हा, नो हा, नो हा। नोती बोय, देखा कौन गांव के हस? मैं बिलासपुर से हूँ, बिलासपुर से। और स्वागत है हमारे लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? ठीक है। लाइव ला लाइक कर लेवा भाई, अउ राम रानी चैनल ला सब्सक्राइब कर लेबे। मैं राम बोलंव कि रानी बोलंव कि दूनों नाम ला बोलंव? हाँ, बढ़िया, बढ़िया। लाइव ला लाइक कर लेहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भाई। अउ खाना पीना हो गए? नॉटी बॉय, नॉटी बॉय। मैं रायपुर के हरंव। अच्छा जी, अपन रायपुर से हा। अउ बतावा त, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए? नहीं होए। कितना टाइम खाहा त भाई खाना तुमन? सब कोई लाइव ला लाइक कर लेवा भाई, अउ जो नया हो, हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। तो नहीं होए खाना। शाम को, अच्छा, सुबह शाम वाले दोपहर को नहीं खावा। हमें हवा तो पूछी, पूछी, पूछी। सारिस्ता धामापुर बाजार। ते हरस का वही के? ते का साग रांधे हस? मैं बनाए हंव कटहल सब्जी। सारिस्ता, साल्हे घोरी, अउ का कहिथे दीदी, ओ दिन के एक ठक अउ का? धनिया डोली। धनिया डोली। आज हम बजा दे। कहाँ के? ए, का कहते हैं, मुनि बाबा। बंसरी, मुनि बाबा। सोमवार है ना? हाँ, तो मुनि बाबा। हाँ। लाइव ला लाइक कर लेवा भाई सब कोई, अउ जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हाँ, बता दे। ले, तन कहीं बैठ, मैं ही जाके भर देता हूँ। है ना? और ले आगे चल। हाँ। चकरभाठा के हरच। चकरभाठा के नो बाटा। No, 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 no. Live ला लाइक करता, फिर बताहूँ कहाँ के हरव तेला। अभय, हेलो अभय, स्वागत है लाइव में। बता, सब बढ़िया बढ़िया? बंद हो गया? रहने देता। मैं सारिस्ताल के हरव। कौन सा सारिस्ताल है? मुंगेली जिला वाला। लोधी तीर के। अजय वेद, हेलो वेद भैया, स्वागत है लाइव मा। हेलो दीदी, हेलो, हेलो, स्वागत है लाइव मा। बतावा, सब बढ़िया बढ़िया? सूरज कुमार, स्वागत है जी लाइव मा। ही, हेलो सूरज, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? मुंगेली वाला, वही वही सारिस्ताल ना, का बोलथे, साल्हे घोरी हे, धनिया डोली होही अगल बगल में, तेने वाला सारिस्ताल ना। कोइलारी के पास, अच्छा, ये वाला तो मैं नहीं जाना भाई, कोइलारी कोती के ला। वो वाला अभी जो मैं बोला था, तेती बर के सारिस्ताल ला जानथों मैं, हाँ। चैनल ला सब्सक्राइब कर लेबे ना अजय भाई। अउ बतावा जी सूरज भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए? वेद भाई, लाइव ला लाइक कर ले। एकर आवाज ला कम करना। अउ बतावा भाई, कमेंट करा। लाइव ला लाइक करव, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। चल आवा। वो आ मम्मी, तुम आ जा। ए, एक ही बात कर दी। तोर गांव के सरपंच कोन बनिस हे? सरपंच के का नाम हे? वो मैं सरपंच के नाम ला तो मैं नहीं जानव भाई, भूल गए हूँ। का नाम हे सरपंच के दीदी? पता नहीं भाई, वो दूसरे गांव के बनिस हे, हमर गांव के नहीं बनिस हे सरपंच, तो ओकर नाम ला ज्यादा भूल गए हूँ, जानत रहे हूँ लेकिन याद नहीं। अउ बतावा, का का हाल चाल? सब बढ़िया बढ़िया? हाँ, दो गांव मिलके एक सरपंच तोर गांव, हाँ। जानथस का भाई? मोर गांव ला जानथस तैं हा? हेलो पिंकी, स्वागत है लाइव मा। तो और पिंकी। गांव तीर के आदमी ह नहीं जान। तैं सारिसताल के अस? ए दे, पानी मार के डूबिस हे। सही बता ना, कौन सा गांव के हरस? हाँ, सारिसताल के हस तो जानबेच, काबर के पास पास में गांव हे, है ना? अउ बता त, सब बढ़िया बढ़िया? शलेश्वर जी, हेलो जी, हेलो, स्वागत है। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लेना दीदी, नाम हरीश देवी, छवि, पिंकी। हाँ, ले दिए जी नाम ला। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? भगवती साहू ही, हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता भगवती, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लेवा भाई सब कोई। पिंकी, तैं भी लाइव ला लाइक कर ले और चैनल ला सब्सक्राइब कर लिहा ना। अउ बता भगवती बहन, सब बढ़िया बढ़िया? तोर गांव के सरपंच संग घूमे रहे सर्वे में। जो अभी अभी बनिस हे तेन मा के पुराना वाला के साथ? कहाँ से हो आप? हमन छत्तीसगढ़ से हन भगवती बहन। पुराना, अच्छा, जो पुराना सरपंच रहिस, वही ना बेचारा हार गिस। हाँ, ये अजय भाई पूछत हे सारिसताल के, वो पुराना सरपंच, 5 साल अउ पहली 10 साल वाला सरपंच, तेखर साथ घूमे रहिस सर्वे में, है ना? जो 5 साल पहली वाला सरपंच रहिस, तेखर साथ घूमे रहिस। ये बता, फूल गे, दादा, खून आ गे। झोंक, झोंक, बाल्टी में झोंक। अउ बता अजय भाई। ते कहाँ से हस भगवती बहन? कमेंट करा भाई। अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, जे नया हे तेन मन। जनगणना करे बर गे रहे हन। हमन ला कैसे पहचाने हस त हमन वही गांव के अन कहिके। रंजीत, हेलो रंजीत, स्वागत है लाइव में। नमस्ते मैडम। नमस्ते जी, नमस्ते। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? जनगणना करे बर गे रहा। बाय बाय, इतना जल्दी बाय बाय। तोर गांव के हर घर में हे। गे हों। त हमन ला कैसे पहचाने हस? कथंव कि हमन वही गांव के अन, त जनगणना करे आए होबे, त तो हमन तो नहीं रहे हन। हेलो राहुल भाई, स्वागत है लाइव में। चुप। बढ़िया बढ़िया कमेंट। हेलो चांदनी बहन, स्वागत है लाइव में। ही दीदी, हेलो बहन, हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइक डन, thank you बहन। अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गया? कैसी हो? मैं बढ़िया हूँ, बढ़िया हूँ बहन। अउ बता, खाना पीना हो गया तोर? अब प्रेम भैया नंदनी दीदी लेके नहीं आते। अर्पिता, हेलो अर्पिता बहन, स्वागत है लाइव में। हेलो मौसी जी, हेलो हेलो हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ही दीदी, हेलो भगवती बहन, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाँ, तोर बेटी बढ़िया है साधना? हाँ। खाना पीना हो गया। का सब्जी खाए हस तैं ह, चांदनी बहन? तब जान डारे हूँ गाँव ला। ले त बता तो मोर गाँव के नाम। अजय भाई, सब कोई लाइव ला लाइक कर लेवा भाई, और जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। भगवती बहन, लाइव ला लाइक कर ले और चैनल ला सब्सक्राइब कर ले। अर्पिता, लाइव ला लाइक कर ले। अउ अर्पिता, हाय। का करत हो? फोन लगावा नहीं, भारी गुस्सा हवा तेन ह, गुस्सा अपने तक रखे रहिहा। अर्पिता, अतका हमर में बार पैसा का नहीं सब्जी है। खाए हस कहते? कुछ सब्जी नहीं बतावन हम। हम गुस्सा हन तोर से। गुस्सा है नहीं हो, कहा थे। मत बतावा, मत बतावा, मत लगाहा फोन उन। वो का कहत हे अजय? ले भाई के तो मत बता, नकली नाम ला बता, असली मत बता। जेन गांव, जेन नाम से दो ठो नाम है गांव के मोर के, एक ठो है, तेला बता ना। तो फिर मैं जान डरहूँ कि हाँ, वो ऐसे कहिके। कौन है हमको? अजय भैया? मतलब सारी साल के ही हैं। हाँ। जान डरे होबे, हाँ। तैं तो नहीं लगा करते। काबर के मोर में पांच ठन मोबाइल हे, रिचार्ज हे, त मैं ह लगाए ला, मैं टाइम नहीं मिला, अउ तुंहर में एको ठन नहीं हे। देख ना। देख खेलबे। रिचार्ज नहीं। हव, अब रितु में बात करे बर, ममता में बात करे बर रिचार्ज हो जाथे। ठीक है, ठीक है, बहुत बहुत बढ़िया। ना? अरे, हेलो शीतल दीदी, कथे चांदनी बहन। हाँ, चांदनी बहन, हेलो, हेलो, हेलो। चांदनी है, हाँ। अच्छा, ले भाई, तो ठीक है, मत कैसी हो? सब बढ़िया है चांदनी बहन। और तै कैसना हा? सब बढ़िया, बढ़िया। ऐसे हो जाना रे। आवाज कम करना बेटा। मस्त हूँ दी, हाँ, हम मन मस्त हन चांदनी बहन। अउ बतावा, लाइव ला लाइक कोई नहीं करत हे, लाइक कर दे चांदनी बहन। भूत, भूत आ जाही वो, मत देखो। अउ बतावा, कमेंट करा, का सब्जी खाए अजय भाई? ए दाई, अर्पिता ला गुस्सा के भेज देच का वो? गुस्साए वाला कामे करथे मन। तोर यहाँ के जीजा ला भी जानथों। काखर यहाँ के ला? मोर वाला ला कि एखर वाला ला? 40 साल के होही। हाँ, 40 साल। त नाम बताबे त हमन जान डरबो। ए ह जान डरही। मैं जान डरहूँ, मोर बड़े अम्मा रहिथे उहाँ। अउ चाचा भी मर रथे। ए ह एकदम नजदीक के मोर बाबू के ममा गाँव हे। पूरा 40 साल के आधा गाँव के जानथों। हाँ, तुहर गाँव जानथे। अरे, दोमा ले निकाल के आके तोला छेद दिही तिलछुल म। कम कर, कम कर। रेखा जी के घर वाला बोले हो। तुहर नाम बता ना, अउ ए दीदी ह जान डरही, काबर के ह वो तोर पड़ोसी, तोर गाँव के, है ना, पड़ोसी गाँव है ना, दोनों गाँव? हौ, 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 हमार गाँव ही है। उहें गेन तो वही गाँव तो नहा के गेन। ए, पता है भाई, तोरे गाँव में एक झन पगला इंसान रहिसे, ओला पूछे हमन तोर आगे, तोहर गाँव के बगल वाला गाँव ला, तहना एकदम मारू पीटू कहिके गारी देहे लग गइस। उहें जात रहन त दीदी, तोहर घर जात रहन त। हाँ, ओ दरी। हाँ। तो हम कैसे मार देती थे, तो का करूँ? हाँ, हमन पूछे नहीं भाई, वो गाँव के नाम ला नहीं बताई माँ। हाँ। वो काती वाले जाथे, रास्ता काती वाले हे, ऐसे कहिके। तो एकदम से बगिया गइस दादा, गारी देहे लग गए। वो पागल रहे से के खाना। भाग गए तुरंत। ए, पिलवा मत खिलाबे, पिलवा पैर में मत खिलाबे। आत हूँ कहती हैं। भजिया बनाबे भाई, आबे त। ओ देखो, तोर हाथ के भजिया खाहाँ कहत हे अनीता ह। ओ दिन हम याद करत रहे ना, तब भजिया ला, मतलब भजिया बनात हे के। डीएसपी, मतलब बिलासपुर। अरे मत। नहीं बे, मम्मी आ देते। आ ले धर। हाँ, दे बेटा, चुप कानो का, या मत कर, नहीं कर, हिला मत, पिलुआ में पैर हटा। जा भी, हाँ, बाद में। हाँ, करत हे। हाँ, जल्दी आ, बनाबे। मैं बेसन रखे हूँ, लेके आ। माधुरी मन के रिश्ता हो तुम्हरे घर? उमन तो आज चल दिन होही कहूँ 29 तारीख के। आज 29 ही कि 28 ही? 28 ही। बेसन मंगा के रखे, ला के रखे हैं, नाही साधना तो बनाही कहिके। जल्दी नहीं, जल्दी तय आ जाओ, बेसन हा हवा। अभी इच्चे डब्बा लात ह बनाबे का? रखा है घर में। नहीं कहत है, हाँ, मांगी मन घर चल दिन के ममता मन घर हवय। खेलिया करत कान बदली हो, ये करा एकदम झोंक दी। उठा के आओ का? नहीं उठाना। मैं जाऊँ? व्हाट्सएप कॉल। सोनू। मत जा, मत जा। सौंदर्य। सौंदर्य, व्हाट्सएप कॉल। स्वागत है जी लाइव में, बतावा सब बढ़िया बढ़िया। लाइव में लाइक कर लिया। मत जा। मिला दे कहत हे। मिला डारे हन, 30 मिनट 40, 430। लाइव ला लाइक कर ले भाई। मैं जाऊँ। आत हों ना मैं थोड़ी देर बाद, तब तक दीदी से बात करा। ना, चद्दर सुद्धा धर के ले आ, गेहूं चद्दर सुद्धा ले आ। ये ददा रे हवा, ये ददा रे, ये ददा रे, ये ददा रे, पूरा भर गे, घर में भर गे रे, भाग रे भाग। आँख बंद कर ले, दरवाजा बंद कर दो। इतना हवा गर्रा चालू हो गे दादा। भाग, भाग, दरवाजा बंद कर, भागा, भागा, भागा। भागा, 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 भागा। बहुत आंधी तूफान उठत हे, देख कपड़ा गिर गे हे मोर। भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे, दादू, भाग रे। अरे, आवत हो, हाँ, बहुत आंधी तूफान हे, बाहर मत निकला। उड़ जा, हम नहीं जाना। ए दादा, ए दादा, ए दादा, ए दादा। कुछ नहीं दिखत हे, कुछ नहीं दिखत हे, अंधेला हो गे। बाद में मोला मत बोलबे, सब ला बता हस कहिके। अर्पिता साहू, काबर, मतलब का काबर कहिथस? Hello, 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 hello. ए, लाइट गोल होगे। जा बेटा, चद्दर के गेहूं ले आबे। जा, चद्दर के ले आबे। कुछ नहीं दिखत हे, अंधेला हो गे हे। जा, गहूं ला लेबे, उघरा होई त। पानी में भर जाही। भागो। अरे, पिछवा लइका हो। ए, ठीक है, बैठ जा। ले, बंद कर बे दरवाजा ला। चाची के घर में अंदर में। जा ना त लेके आबे गहूं ला। साधना, अउ का कहिथे, त मांदरी बर तुंहर घर कइसे नइ गइस हे? उनकर घर कब गइस हे? कइसे कुछ नहीं देखावत हे? ये दे, एमा नहीं आथे कमेंट। वो नहीं आए क्या? कौन? हाँ। तो बड़ा कम कर आवाज ला। कम कर ना आवाज ला रे। कतका हवा करत हे, अंधियार हो गे हे, कुछ नहीं दिखत हे। नहीं, चालू करो। मत करो, तैं आवाज ला कम कर। बाद में मोला मत बोलबे, सब ला बताए हस कहिके। कोन ह? मत जा, चुप कान बैठ। बंद कर दो मोबाइल। हवा दे, अच्छा, मैं बंद कर दे, बंद कर दे। वो मम्मी तो पढ़ रही। हाँ? वो मम्मी तो पढ़ रही। हाँ? पानी गिरत हे का अर्पिता, आज अचानकपुर चल दिन। कल अर्पिता परसों नारी। का करबे रे, अंधियार हे, जा देखिया ओ पार। एमा ना कमेंट नहीं आत रहिस हे। परसों। हवा नहीं करत हे अब। कल 3:45। अउ बतावा, हेलो, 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 hello, hello. एड़ा ना लाइट गोल हो गे भाई, अब अंदर म बहुत आंधी तूफान हेवय, त अंदर म बैठे मैं ह। अउ लाइव ला लाइक करो, जो नए हो सब्सक्राइब करो भाई, अउ कमेंट करा, कमेंट करो, कमेंट करो, कमेंट करो। परसों हरियाणा जाही। माऊ, रहन देन थोड़ा सी रे। थोड़ा हवा नहीं करत हे ना अब? हवा करत हे। एक ठोक मोर चिप ह गंवा गिस का रे, ओही डहर। देख तो, देख तो, पूरा हवा म भर गे कचरा ह। अब बंद हो गिस का हवा? देख तो, हमार तरफ इतना आंधी तूफान हे नहीं, बहुत ज्यादा आंधी तूफान हे। ये हवा करत हे। काखर? कहाँ? नोहय हमार ओहा। हेलो, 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 hello, comment करो भाई। मत ना रे। लाइव ला लाइक करो, और जो नया हो सब्सक्राइब करो और कमेंट करो। कब आहा बिलासपुर हो? अउ का चीज बर आवत हे बतावा ना, कैसे एमा लाइव म बतात हस आहूँ कहिके, अउ अतका दिन ले नइ बतात रहे हवस। विकास के लाइव ला लाइक कर देबे विकास भाई। विकास भाई, लाइव ला लाइक करो भाई, जो नया हो सब्सक्राइब करो दे। रिंकू साहू दीदी हाय। अर्पिता साहू, तैं हा तो नइ बोलत हच। अरे महना, आंधी तूफान आइस हे, वो तो अंदर चले गे हम। देखा बेटा, इधर पिंडवा ला। चप्पल हा। नहीं पता मोला तो, और नहीं जाना है, नहीं है तो चप्पल ऊपर है। अति आंधी तूफान आइस ना, त अंदर आए हवं, त अंधेला, लाइट भी बंद रहिस हे। मैं बोलत हवं, ए मैसेज काबर डिलीट कर देव साधना? काबर डिलीट कर दे मैसेज? कहाँ से हो? बिलासपुर, छत्तीसगढ़ बिलासपुर से है विकास भाई। और लाइव ला लाइक करो, जो नया हो सब्सक्राइब करो भाई जल्दी जल्दी। कोने आत हवं माऊ मैं तोर पर। अउ बतावा, का बता, बता। का करत हस तैं ह अभी? अउ कहाँ हवच? गाँवे म हवच का उहाँ? घोघरा म? त काबर टोरेस पत्ता ल? तब सब बढ़िया बढ़िया हमन ह। आज अम्मा एक महीना, डेढ़ महीना हो गए तुमन फोन नहीं लगाए हे हमर तीर, है ना? उहाँ गे रहा त रोज तुंहर एक दिन दू दिन म फोन। चल ठीक हे। अउ विकास भैया लाइव ला लाइक कर दो भाई। आत हवं तोर बर। लेटे हच अभी। सब बुता काम हो गे, 4 तो बजत हे, कम नहीं बजत हे। बोलो विकास भैया। हाँ, बोलत हँव भैया, विकास भैया, अउ बता, सब बढ़िया बढ़िया विकास भैया। घोघरा मा। तोर बेटी का करत हे वो? कहाँ से हो? छत्तीसगढ़ बिलासपुर से हैं भैया विकास भैया। अउ लाइव ला लाइक कर दे भैया विकास भैया। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? विकास भैया, लाइव ला लाइक करो भाई। कब बिलासपुर आथन घूमे ल कहत रहे हो साथ ना? हे, सोए हे। अर्पिता सोए हे। जगेश्वर साहू। त ममता मन घर रात रुके रहिसे, मांदरी मन ह। वाह, आज लाइव में जुड़े हस त, है ना? तैं बोलबे त आबो। त घूमे ला आहा कि कुछ काम से आहा? आ जावा। तुमन तो एकदम से फोन उन लगाना बंद। नहीं। का चीज नहीं कहिथस? हेलो। तैं बोलथस। अति आंधी तूफान चलत हे, एती बर एकदम हवा गर्रा। राहुल भैया, काबर फोन लगाबे के तोला? अर्पिता लक्ष्मी मन घर रुके रहिस। हाँ, उनखर घर तो कितना टाइम ममता फोन लगाइस हे। हाँ, मैं 4 बजे कस लगाए हँव फोन, त तो बोलत रहिस हे कि अभी मांदरी म हमर इहाँ आही, त रात रुकही, अइसे कहत रहिस हे ममता ह। अउ लक्ष्मी मन घर सुबह दोपहर के रहिन हे, सुबह से आ रहिन, त ममता हमर घर रात रुकही मौसी, अइसे कहत रहिस, त उनखरे घर फिर से चल दिन रात रुके ला। खाना नहीं खाए हस रे? अजय भैया, तुम्हार गांव में रिश्तेदार रहिथे का? तुम्हार गांव में रिश्तेदार? हाँ, जो कमेंट करत ना अर्पिता नाम से ना, वो मोर रिश्तेदार हे। ए रे, गिरबे छा रे। अनमोल, हाय, हाय, अनमोल, हाय, हाय जी, हाय, हाय। चप्पल पहन के नहीं खाए। हेलो, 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 अनमोल भैया। यही में खाना, आंधी तूफान हे बाहर मा। हाँ नंदिनी बहन, लाइक डन। Thank you Nandini बहन। अर्पिता, पानी गिरत रहिस हे त ममता मन नई के घर रहिस, आज सुबह गिरिस हे। मछली साग ला चप्पल पहन के खाथे। ए लइका मन के बात हे भैया, लइका मन ला कोन कहा वो चप्पल ला पहिनिस। नंदिनी बहन, तुहरो साइड पानी गिरत हे? पानी नहीं गिरत हे, लेकिन बहुत आंधी तूफान हे, एकदम हवा चलत हे, बहुत, बहुत ज्यादा, पूरा सब पानी मन म भर गिस हे। कांटा मत गड़बे बोल के। मछली नो है नंदनी बहन, ओहा मिक्सचर ला खात ना, त अपन इहे चप्पल रहिस हे हमर घर, त ओ चप्पल ला पहिन के खात रहिस, त बोले, "हाँ, चप्पल पहिन के नहीं खाए।" मछली नहीं खावत हे, नहीं बनाए हन। और सब बढ़िया बढ़िया नंदनी बहन, ओ दीदी, और सब बढ़िया बढ़िया। मत खाए कर, बाय हो जाए। लाइव ला लाइक करो भाई, अजय भैया। चप्पल ला खवाए कर। ओ प्यांसू ते। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया। नंदनी, अपन डीपी ल बदल दिए हस का? कौन सा डीपी रख डरे हस? बदल दिए हस। हाँ, सब बने बने। हाँ, का सब्जी खाए हस नंदनी? अउ तो लइका बच्चा मन सब बढ़िया? अतका टाइम म जुड़त हवस, का करत रही उतना टाइम ले? एक साल पहिली कर दे हंव मेहा लाइक। Thank you भैया, एक साल पहिली, बहुत बहुत धन्यवाद। एक साल हो गए हमर लाइक करे हमर चैनल। अउ गेहूं नहीं लाथा का? त कैसे, कहाँ कर दिया? त लाए नहीं हो? अंदर ना काहे? अंदर ना, गणेश अंदर रख दे, कैसे रख दे? हाँ, ले त। मैं का कहत, धर के लावत होई कहत। ए डर माथी लागे। हाँ, विक्की, हेलो भौजी। तो देख भाई, गलत कमेंट मत कर है विक्की भाई, मस्त मस्त कमेंट कर और लाइव ला लाइक कर। का करबे भैया, मोर नंबर लेके तेला बता विक्की भाई। ए दे तो यहाँ बात होत हे ना भाई। हाँ, अंदर रही, बार बार नहीं आबे, जाबे, जा अभी घर, घर जा अभी, मैं बात करत हूँ, घर जा, घर जा, घर जा। नंबर देहा त करही भौजी। और सब बढ़िया बढ़िया विक्की भाई? विक्की भाई आ गए? हाँ, तो देख ना, नंबर देबे का तोर। हेलो भाभी जी, तोर नंबर देना कहत हे बस। ये दूसरा विक्की हुआ है, वो विक्की नहीं बोला। चंद्र, ये हाँ, विक्की चंद्र। हाँ, तो जा ना घर, घर जा, घर जा। नंबर देहा त। ए, लेकिन कमेंट करत रहिथे सब लाइव में तुझे। अर्पिता, का सब्जी खाए हस? अभी ले नई बताए हस। ये कोन ए वो, तोर बहिनी का? देखा था धूप ला। हमन दोनों कोई देरानी जेठानी अन भाई। ए कटहर बना रहिस हे, मैं केला आलू बना रहे हम। लाइव ला लाइक करा भाई सब कोई, और जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। नंदनी दीदी कहाँ चल देसो? मोदे आगे। अउ नंदनी दीदी सब बढ़िया बढ़िया। प्रेम भैया कहाँ है वो, बुलान वो दोनों झन। लाइक दोनों दिन। दोनों देरानी जेठानी लड़ाई घर। लड़ाई हो जावा ना ता। हमन वीडियो बस में लड़ाई होथन, ऐसे नहीं होवन। अब ये साल के सरपंच तुमन हरो मोर तरफ से। हाँ, ठीक है। हाँ, बोलो, का करत हस नंदनी दीदी? हाँ, वो प्रेम, हाँ, पता नहीं। अच्छा, प्रेम भैया के पता नहीं, फेर गुम हो गए हे। बुला के ला ना दीदी, खोजो, देखो, प्रेम भैया बिना लाइव ह सुन्ना सुन्ना लागथे वो। 112 नंबर हे, लगा फोन। तब फिर पुलिस बस लेटे हों। हाँ दीदी, अउ का सब्जी खास दीदी? महूँ शादी कर, हाँ, शादी करे बर 112 में फोन लगावा, मोर नंबर हे, फट से फोन उठाहूँ, ठीक? रुक, खोज के लात हों। हाँ दीदी, जल्दी खोजो, प्रेम भैया कहाँ गंवा गे वो, ओकर बर लड़की खोजे हों वो, बिहाव करे बर। वीआईपी नंबर, हाँ, 112। ओला मैं खुद चलात हूँ कहत हूँ। हैं? ओला मैं खुद चलात हूँ कहत नहीं देखत। महूँ चलात हूँ भाई, फोन लगा ना, महूँ उठाहूँ वही नंबर में फोन। जेन जेन बात करना चाहत हा हमर से फोन में, ओमन 112 में फोन लगाहा भाई। कमेंट करा, कमेंट करा। फोन ला नहीं, 100 ना, गाड़ी ला चलाथों। अच्छा, तैं गाड़ी ला चलाथस, मैं वो फोन ला चलाथों भाई। मैं मर जाहूँ, शादी नहीं करों। कर लेबे भाई, कर लेबे। शादी के नाम बर्बादी, एक फिर बर्बाद होके देखा, बढ़िया रहिथे। 91। हाँ भाई, रेमटी मन बात करही, रेमटी रेमटा मन, अउ कोन मन बात करही? करा, करा, करा। आथे वो, अच्छा, आवत हे प्रेम भैया। खोज के आगे। कहाँ मिलिस ता दीदी? बकरी चरात रहिस हे के गरुआ चरात रहिस हे वो, के गोबर बिनत रहिस हे, का करत रहिस हे दीदी? मैं खुद 112 गाड़ी ला चलात हूँ, जाने। महूँ ह खुद 112 नंबर ला चलात हूँ, मतलब मोर सिम के नंबर हरे खुद, जान भाई। रमी खेलत रहिस हे, 13 पत्ता वाला जुआ। हाँ दीदी, ओखर गाड़ी चालू होगे प्रेम के। पहुँचत होही अब। कै मिनट लगही? जल्दी आ प्रेम भैया, जल्दी आ गा, जल्दी आ। हाँ, प्रेम भैया आ गे। हेलो भैया, स्वागत है लाइव मा। गाड़ी देखत रहिथे का भाई? गाड़ी बिगड़ गे रहिस का भैया? हमन बइला भैंसा ला चराथन। मैं गोबर बिनत हे कहत रहे हूँ भैया। कुकरा बासत रहिस ओ, हाँ, कति बार बासत रहिस से नहीं जानन। अउ बता प्रेम भैया, लाइव ला लाइक कर ले। कै ठन गाय गरुआ हे भैया? चरात रहिथे ना। सलमान खान वाला प्रेम हरे का? हव, हव, वही वाला प्रेम है भैया। प्रेम ला भूत धर ले हे वो, त मैं प्रेम पीछू हो गए हूँ। आगे, आगे, आगे। खिद्दी हो गे हस, नहीं बात करत हस। काबर गुस्सा कर दे हस, काबर खिद्दी कर दे हस भैया, मना ले दीदी ला। तुमन दोनों कोई आथा त बोले, "दादा रे, सलमान खान, सलमान खान के पार्टनर असन भैया, कि खुद सलमान खान अस।" उसका लक्की फोन लगा देखिए। कहाँ के, काकर नंबर में लगाबे? आदि के। एके साथ गए। अउ सब बने बने? हाँ, हमन सब बने बने हन। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया भैया? अमन ही, हेलो अमन, स्वागत है लाइव मा। तिहार बर के खिचड़ी नइ होय मिल जा, तिहार बर खिचड़ी नइ होय मिल जा कहत हे। हाँ, अक्ती तिहार आवत हे भाई। बेइज्जती करत हे, देखत हस नंदनी। हाँ, नइ करत हे भैया, नइ करत हे। ए दे तो आ गिस, ए दे आ गिस। कैसे आज दिन भर में तो क्रिकेट नहीं खिलाही? हेलो दोनों भाभी, हेलो जी, हेलो ना, हेलो, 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 स्वागत है लाइव मा। हेलो, लाइक डन दीदी, thank you Ram भैया। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? सबके सब कहाँ गंवा गे रहा तेला बतावा। तुमन कैसे अतका टाइम मा हमर लाइव मा आवत हा, कहाँ गे रहा तुमन तेला बतावा। सब्बो कोई गाय गरुवा चरात रहा का? एक झन आगे ले, एक झन पीछे, एक झन बीच ला, सब ला देखत रहा। पानी गिरत हे, देखा तुहर डहर नहीं। हाँ भैया, थोड़ा थोड़ा ना छिनकिस हे पानी, ओकर बाद नहीं गिरिस। तोर कहाँ हस भैया अभी? एक के साथ एक फ्री हो राम भैया, ए नहीं, प्रेम भैया के साथ में राम भैया फ्री हन भैया। पूजा मन पूजा मन डहर बिकट पानी गिरत हे। इहू ए कति थोड़ थोड़ गिरिस हे घर म। हाँ, त तुहर मोहल्ला म पानी गिरत हे कि नहीं राम भैया? ए कति अति आंधी तूफान आवत हे त। मैं घूमे आए हूँ दीदी। कहाँ गे हस भैया घूमे ला? तय हा पूजा के लाइव मा, अउ नंदन, अउ या के, ज्योति के लाइव मा, अउ मोर लाइव मा, तीनों झन के तुमन घूमत हा, तय घूमत हस, मोला पता हे। हमार रायपुर में कल भी गिरिस हे पानी। अच्छा, अब ते रायपुर चले गएस। बिजली मारत पूजा गाँव मा। बंद कर दिस का था पूजा हा लाइव ला? दे, दे, दे। अपन ताई फोन सीधा। नहीं रे, आँखी तक हो रही थी कभी। कैसे झपावत ह जाके अंधियार। दादा, आके झपा गए सीधा। तोला दिखाई नहीं देत रहिस रे। तै कैसे म कहत हस जी दीदी, बता तो। तै ह गायब, एक बार आए संग गायब हो गए तभे। नंदनी तुहर डहर गिरा पानी। त मैं का जाना, जान दे, कोनो के होही, जा। ओ तो पापा के मोबाइल तक होही कोनो होती, जा देख। उठबे ताय मिले। हेलो चुलबुल पांडे, कहाँ थे? ओ दे रे। नहीं, वो पानी ला भेज दे। हाँ दीदी, मैं ना सुबह पानी गिरत रहिस हे ना दीदी, तो मैं तोहिच ला याद करत रहे, पानी है नंदनी दीदी उनके गाँव कोती नहीं गिरतिस तो उनकर मुंह पर पानी हो जातिस, ऐसे कह के वो सहीच में याद करे हूँ। आरंग तोरा जानत हच का? नहीं जानो भाई। मैं तैयार होवत रहे हूँ दीदी घूमे जाए बर। ए दादा, त कै घंटा लगथे भाई तोला घूमे जाए बर, तैयार होए बर? छोटा भीम आय। वो शैतान है भाई, अतका अत्याचार करथे, नहीं जाए दे। हाँ, ले वो, अब मैं जात हूँ। ए, रुक ना दीदी, मत जाना वो, रुक ना वो, प्लीज वो, हाँ। अउ का सब्जी खाए हस रेखा? मैं खाए हूँ कटहल सब्जी भैया, कटहल अउ दाल। अउ तैं का सब्जी खाए हस? आवत हे तो इसने तेलहा तेलहा। टूरी मन ला ज्यादा तैयार होथे, टूरी मन ले ज्यादा तैयार होथे दद्दा। हाँ भैया, कतेक तैयार होत हस भाई? शादी तो लग गे हवय, अब टूरी मत पटाबे अउ आने। अउ बतावा, बतावा। फिर बाबू, कौन हो गे? ते का सब्जी खायस नंदनी दीदी? मैं आराम से तैयार होता हूँ। दीदी, कैसे तैयार होथस भाई? तो तोला अतका टाइम, 1 घंटा लगिस तोला, तो 1 घंटा पहले आए रहे ना। तो चोटी बनाए बर बाल हे ना कुछ नहीं, सिर्फ ऐसे ऐसे करे हुआ तो बाल बन गिस होही। अउ का मेकअप वेकअप करबे का? ऐसे ऐसे वाला करथे तेन वाला। अच्छा, बरबट्टी सब्जी खाए दीदी। कहाँ हो ये दादा? खा हो ये दादा का। इसना पाउडर चुपरे म टाइम लगथे। लड़का मन ला लगथे टाइम, लड़की मन ला नहीं लगे इसना पाउडर चुपरे म टाइम, है ना? लड़की मन ला का करे, 1 घंटा ले तैयार होवत हे, अउ देख खुद लड़का मन तैयार होथे 1 घंटा ले। ले भाभी ला कहिबे भाई, त फिर बताहूँ मैं, हाँ, भाभी ला देखबे। हेलो, हेलो, हेलो जी, हेलो, स्वागत हे। कहाँ ले हस गा? मैं छत्तीसगढ़ से हूँ। अउ बतावा, तुमन कहाँ कहाँ से हा? लाइव ला लाइक कर ले हा भाई। गोबर ला चुपर डारे रहे का? गोबर ला चुपर डारे रहे का? तभे धोत रहे हस भाई। बता भाई, बता, कौन सा गांव? हमन बिलासपुर से हन जी। अउ बतावा, तुमन कहाँ से हा? लाइव ला लाइक कर लिहा अउ चैनल ला सब्सक्राइब भी कर लिहा ना। अब लड़का मन आगे हो गए, लड़की मन, हाँ, तैयार होए बर। हाँ, लड़का मन सही कहत हस दीदी। हाँ जी। हाँ जी, टूरा होना अतना आसान कहाँ होथे दीदी? कौन सा गाँव? हाँ, बिलासपुर से हन भैया, बिलासपुर से। भाटापारा, अच्छा जी, अपन भाटापारा से, हाँ। अच्छा लड़की बन के देखाबे एक दिन बर। लड़की होना भी बहुत मुश्किल। का हो गिस ओ? झाड़ू निकाले, ठक ले वही लाग। ए दाई। रेखा, मैं आत हूँ थोड़ा देर। कहाँ जात हस दीदी? काबर जात हस? सो रुक ना वो, काम हे थोड़ा। हाँ, ले जा, जल्दी आबे ता। ओमे कहे बन जाबू। लुगा ब्लाउज पहिन के एक दिन बर टूरी। ना, बन जा, बन जा, ठीक हे। नहीं होही त बता, हमन भेजबो तुहर बर लुगरा अउ ब्लाउज। काखर हो? ओमन मार्केट गे हव, मार्केट गे हव ओमन। अउ लइका काखर ते छोड़े हे ता? गाली दे। दीदी साहब ऊपर साइड में दीदी। ठीक करते, फोन ला के फिर पहुंचा। जाती जाती ना उतना किराया जाती दे, कल पैसे दे दी। 500। साहेब काय दादा? दीदी साहेब ऊपर साइड हे दीदी। नंदनी कहाँ जात हस? काम हे कहत हे दीदी हा। अउ बतावा भाई, कमेंट करा, कमेंट करा। राम भैया, पानी गिरत हे नहीं तुम्हर कत्ती? कमेंट करा, कमेंट करा भाई। टिपकत हे दीदी। तभो ले घूमे जाबे। शिवरीनारायण ले राजिम कतेक दूरिहा हे? मम्मी, मोला पापा के मोबाइल देना। टेकू राम साहू, हेलो जी, स्वागत है लाइव में। का? कुणाल के घर तो जा ना, कुणाल के घर जा, बड़े मम्मी पहुंचा। कमेंट करा भाई, लाइव ला लाइक कर लिहा सब कोई। स्नो पाउडर धोआ जाही पानी घूमे जाबे ता। हाँ भाई, रुक जा भी, झन जा। 150 किलोमीटर मात्र दूरी। दीदी, दीदी, दीदी। बिक्कट दूरिहा हे भाई ता। शिवरीनारायण ले ना? अब बिलासपुर से कितना हे ता? सब तैयार होवत ना, मार स्नो पाउडर चुपरत हवा घूमे जाए बर, तभेच पानी गिरत हे। हाय, हाय, हेलो, हेलो, हेलो। 230 किलोमीटर, ए दादा रे। अभी आके 4 बजे तक ना। कहाँ 4, 3 बजे निकले हो घर ले? तो अभी आवत हस। अउ बतावा त। दू झन बैठल, मैं वो दीदी बेचारी, का सवारी बिगर नहीं ले लो। 230 कहाँ तक, कितना है? बैठे तो कहीं सामान उतरा था, नहीं कहीं। हाँ, अभी टाइम होते तो आधा घंटा को बैठा रहे, सब पैसो दे देगिस जाला, ऐसे की के। हाँ। उतरे कस करें तो धर के ले। दोनों झन। हाँ। अब ओकरो कहे ना, दू झन लगा ले तो। बिलासपुर ले राजिम के दूरी बतावा, कतका दूरी है? नहीं तो मैं आ जातो, 3:15 में तो पहुंची जाते, 3 बजे निकले हम। वो देखिए, कितना। दादा, कोन रोगहा ऑटो वाला कहत हे कोनो? काला के कोन ऑटो वाला ल गारी देवत हव? ओ, मैं बैठे रहे ई रिक्शा। E rickshaw? आधा घंटा बैठा ली तलाई से। कब क्या आ वही रोगहा हा। ऑटो वाला आधा घंटा ल बैठा। 170 किलोमीटर। नजदीक हे ता। से तेल लेगी से, लक्ष्मी मन घर में फेर तेल भराथे, अउ अतका दूर लेगे लागव कथे। अच्छा नहीं खा चाट डरथे कथे मैं। नीचे कपड़ा पहिने रही। चुपा ना वो। देख। नीनू, हेलो जी, राधे राधे, राधे राधे दीदी, राधे राधे। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? राकेश, हेलो राकेश भाई, स्वागत है लाइव मा। हेलो दी, कैसे? ए हो, आप, मैं बढ़िया हाँ, अउ बता तुमन सब बढ़िया बढ़िया? सब कोई लाइव ला, नीनो तहूँ लाइव ला लाइक कर ले, राकेश भाई तैं भी लाइव ला लाइक कर ले। मोला भारी गुस्सा आथे ये रिक्शा वाले मन बर। काबर भाई? हव दी। नंदनी कहाँ गए? नंदनी दीदी ल बुलावा भाई जल्दी, ओखर बिना थोकन सुन्ना लागत हे, का गोठियाव तइसे लागत हे, बुलावा ओला। हव जी, हव, लाइव ला लाइक करा सब कोई। आधा घंटा पूरा बैठारे रहि सकत हे भैया, ओखर बाद में फिर लाइस हे। अउ हमन ला एक दिन महाराणा चौक में तको 1 घंटा ले बैठारे रहिस हे, 1 घंटा, हव, 1 घंटा, 1 घंटा नहीं, थोड़ा सा कम रहिस हे, उतना टाइम ले बैठे बैठे अतिक टाइम में लाइस हमू ला। हव जी। सब कोई लाइव ला लाइक कर ले हा। आ वो नंदनी दीदी जल्दी वो, कहाँ चल देस ओ? अउ बता प्रेम भैया। कमेंट करा भाई। कतका धुर्रा भरत हंव, फेर आ जावत हे, कइसे छुपे बइठे हंव, एके तरिया भर। कमेंट करा भाई। ए दात रे, ए। धुर्रा खेलाथे का? मैं आवत हंव बा। तुमला खनवा मैं, हाँ। आय? सिधाई से खेलिहा कि नहीं? मार पड़ी तुमन। ए, कमेंट नहीं आत रहिस हे, मोबाइल मा रुक गे रहिस हे भाई। खाना हो गए आपका? हाँ, होगे, होगे, होगे। हाँ, एहू पार के अच्छे देखा थी, पार के गाढ़ा है, पार के फीका है। अरे, बीच रोड मा चलाथे एकदम बाप के रोड आय तइसे। हव भाई, हव। वही पार मस्त ऐसे या पेंटिंग करवाती जैसे बनाते आजकल। ओवर ब्रिज के नीचे मा ना दीदी। हाँ भाई, हाँ, वही वाला महाराणा। पुलिस है दादा, ऐसना, हाँ, हाँ ना। कै किलोमीटर है? कै किलोमीटर? ए, मोर मा या कमेंट नहीं आत रहिस हे भाई, रुक गे रहिस हे। महाराणा ओवर ब्रिज, हव, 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 हव। ए दादा, दूर। हम तो कमेंट करत हैं। आप मन पढ़े नहीं हा? पढ़त हों भाई, पढ़त हों। नहीं आत रहिस हे कमेंट ह, रुक गे रहिस हे। क्या सब्जी बना थी दीदी? मैं बना रही हूँ कटहल सब्जी, कटहल अउ दाल। एक बात बोलंव का दीदी? बोल ना भाई। देह कैसे एकदम से गिरा थे भाई। चल जाओ। क्या सब्जी बना थी आप? मैं कटहल और दाल बना रही हूँ, कटहल सब्जी। चाटा चाट दी। बता ना राम भैया। ए, देखे। झाड़ू लगा, तो बड़े मम्मी करना। वो दे झाड़ू ही चल लगा रे, चल लगा। चल झाड़ू लगा। लगा, बाहर सफाई कर। साफ करके खेलत। हाँ, चल लगा। तो कमा। पी डरे का दीदी भांचा ह का? पता नहीं भाई, देख ना, ओती बर ले आइस हे तो सामने में दरवाजा में बैठे, आके सीधा मोर ऊपर में ऐसे गिर गिस हे। अब ये जगह खड़े तब वो ऐसे, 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 ऐसे लड़भी भैया हुआ थी। RM Sunil, MRG, sorry यार। सुनील, हेलो सुनील, स्वागत है लाइव मा। तोर गांव कहाँ है? मोर गांव कहाँ है? छत्तीसगढ़ में है भाई मोर गांव ह। अउ बता, तोर गाँव कहाँ हे, ते कहाँ के हरस? दिव्यांशी कहाँ? ओ हा गाँव में हे भाई, ओ हा नहीं हे घर में। होथे दीदी, हाँ भाई, होथे। अब तोर भांचा हे त तैं ओकरे साइड लेबे चे, है ना? ओला मार परही ना अभी। कांटा है, कांटा। बेमेतरा से, अच्छा जी, अपन बेमेतरा से बहुत बहुत स्वागत है हमर लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लेहा भाई, अउ चैनल ला सब्सक्राइब भी कर लिहा, नहीं करे होहा ता। ओह भाटापारा गे हे, भाटापारा। हेलो जी, हेलो टेकू राम। हमन बिलासपुर गांव के ला आन। कब आही, वो तो मोला पता नहीं है भाई, कब आही तेला। अउ का सब्जी खाए रेखा? मैं खाए हूँ कटहल सब्जी अउ दाल। ते का सब्जी खाए भैया? लाइव ला लाइक कर लेहा भाई सब कोई। चल, चल, झाड़ू लगा। अउ कोनो नया होहा ते मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। का सब्जी खाए हस प्रेम भैया? मैं आज बरबट्टी आलू अउ करिया दाल। मस्त सब्जी, करिया दाल अच्छा लगथे। बरसात में जुआ होथे। पसीना में भी होथे। बरसात के पानी में होथे, ते जानथन दाई हमन गर्मी के। मौसम खराब है कि डर है। ए कती तो पानी ह टिपकत हे भाई, अउ गरजत भी हे। दुर्गेश भाई, हेलो दुर्गेश भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? पताल की चटनी मस्त लगथे। उरीद दाल कहिथे शायद, हाँ, हाँ, वही ला कहिथे। उरीद दाल अउ ओमा कुछ मिक्स करके बनाथे, वही दाल ह नहीं बनाए भाई, वही ला बोलथे करिया दाल। का होगा? हाँ, म का? लइका मन कुछ झपा के का खात रहे हैं? ओहो, विशाल, हेलो विशाल, स्वागत है लाइव मा। लाइव ला लाइक कर ले। कौन गांव के हरस ओ दीदी? मैं बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ भाई। मतलब आप बिलासपुर के हरो का? हाँ, हाँ, बिलासपुर के हन हमन। चल बाहर जल्दी साफ कर, फिनिश कर। पानी गिरत का? हाव, हाव, हाव। अरे, झाड़ू नहीं मारा। दुर्गेश भाई, लाइव ला लाइक कर ले। हाथ में फटके रही, पूरा गिरा दे। अउ चैनल ला सब्सक्राइब भी कर लेबे, अगर नहीं करे होबे ता। बिलासपुर के तो महूँ हरों दीदी। हाँ भाई, मैं जानथंव तोला, तोर मोहल्ला कौन सा है तेला, है ना? नहीं जानंव भाई, लेकिन बता बिलासपुर में कहाँ रह सकता है? लाइक कर रही हूँ। चैनल सब्सक्राइब भी कर चुके हैं। हाँ भाई, ठीक है। ले जात हँव रेखा, काम हे। का काम हे भाई, अतका जल्दी जात हस? नंदनी दीदी चल दिस त तहूँ जावत हस। है ना? ओ भात ला देखा थे, भिंगा ना था खाना का। ओ जा, दे दे। नहीं तो का बात नहीं। कैसे? वो तो खा डरी। अब मत मार। अउ बतावा। नहीं मार बेटा। नहीं मारना। अउ बता दुर्गेश भाई। एक बार घूम के नहीं मिली, फिर कहीं आ गई। अरे! मोला थोड़ा जाना हे पुराना बस स्टैंड। हाँ भाई, ले ठीक हे, जाता। कल के लाइव में आबे भाई, तैं भुला जाथस आए ला। तैं नहीं रहस त नंदनी दीदी तको चल देथे। तही तो सुखावे रे टूरा। वही में कुढ़वा देना, रोड में, रोडे में खान धरते के नाम। काय कौन हो? सा हरे? काय? हाँ, कल जरूर आहूँ रेखा। हाँ भाई, आबे, पक्का आबे ना, शुरू से आबे, 1 बजे आबे, 1 बजे। 1 बजे मैं लाइव चालू करथँव, 1 बजे आहा। हाँ, पूरा नाली में खुश है। बाजार में। काखर साड़ी? दामी का मत साड़ी है ना, बैगनी कलर के पूरा यमुनानी भर भर के। BMT। तेरे साथ में आए हैं। कति बर गे हे? पूरा नाली में घुसा है। अउ बतावा भाई। बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया, बाय बाय। कल के आबे ना पक्का। बताए नहीं, का बताओं भाई? सुनील भाई। चैनल ला सब्सक्राइब कर लेबे सुनील भाई। कमेंट करा भाई। बेमेतरा जिला रे। तिथरा हरे का? नहीं, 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 हमन ब्लॉग वीडियो में बताबो ना भाई। ठीक है, चला सब चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा, कल के लाइव में मिलबो। अभी मैं जात हूँ जी, बंद करत हूँ लाइव ला, ठीक है? कल 1 बजे आहा लाइव में, फिर बात करबो, हाँ। चलो, बाय बाय।